अक्कुन कमेंट नू सर। है ना? कमेंट नू सर। फिर मेन्ता एरोत नाम अक्कुन। बरचा अक्कुन सर। नोटिफिकेशन उठे वाला मा। अरे, एका बार में पता मा, समझ मा बरआ। हाँ, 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 हाँ। दव पुतबे रे। वीरेंद्र भगत, ओ लग्गे साहेब, ओ लग्गदन, मोंजरा नंदन। तो इन्ना नाम 30 गो मेन्ता एरोत, बग्गे मला। तो गुचा नाम ओरे नंदत, देरी मल नन्ते हुए। तीसरा, और सुषमा बरआ बआ लगी दव पुतबे रे, दव पुतबे रे। तो गुचा नाम एरदत, इन्ना ता मेन्ता। उषा उराँव, जय धर्मे सर, जय धर्मे। और छोटे कुमारी, दव पुतबे रे, दव पुतबे रे। तो नाम इन्ना ता मेन्ता एरोत गुचा। मॉडल सेट 1 ते। है मला। ओन्टा दुगो जे मेन्ता रई आद दव ले मल एथरा लगी तो अदिन एन बचओन चो, अइते कुना नीम एरके। एरा इसन पहलन नम्है मेन्ता रई, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास। रेखा कुमार, दव पुतबे रे, दव पुतबे रे। आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास, परिचय और उसका विकास कैसे हो, पुथिन ने टूड़की रई। कमेंट नने, ऑप्शन रई, फ अल्बिनुस मिंज, ख जस्टिन केरकेट्टा, बिहारी लकड़ा और अहिता उराँव। पहला नंबर की उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। सुषमा कुमारी बिहारी लकड़ा नना लगी और चाड़े चाड़े ननके। हाँ, ओन्टा दुगो जे मेन्ता रई दव ते मल एथरो, और फिर आगे इतरा रई मुन्ता ना दव से एथरो। तो एन्ने सड्डा मेंदरा लगी अदिन मेना की नीम उतारा ननके। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो, पहला गही C मनो कालो, बिहारी लकड़ा, रेखा कुमारी C नना लगी, दव उतारा रई। नाम 30 गो टोटल मेन्ता एरोत, तो नीम हुरमी गही उतारा चिअना गही चिहुट ननके, या दव मनो अन्नु भी ठीक रई, मलदव मनो अन्नु भी ठीक रई। शुभम 12 C ठीक रई, रेखा कुमारी 1 C, दव उतारा रई। नीम 30 गो नू एवंदा दव नना ओंगदर निम्है भी टारगेट एरके। दूसरा नंबर, झारखंड गही चीखना उलखना पुथी ने टूड़की रई। ऑप्शन रई, फ अल्बिनुस मिंज, ख ए खाखा, इंद्रजीत उराँव और बिहारी लकड़ा। फुलमनी C, दूसरा गही A नना हेलरनर, सुषमा कुमारी, झारखंड गही चीखना उलखना पुथी ने टूड़की रई। हनी नंबर चिआ चे उतारा ननके, A नना हेलरकनर, C नना हेलरकनर, तो दूसरा नना हेलरकनर, का ख़ोख़ा ता गही दिम उतारा बरआ हेलरकी रई। झारखंड गही चीखना ओलखना पुथी ने टूड़की रई, ऑप्शन रई फाल्गुनिस मिंज, फ ए खाखा, इंद्रजीत उराँव और बिहारी लकड़ा। तो दूसरा गे A नना हेलरकदस वीरेंद्र भगतस, है मला। तो रेखा कुमारी भी दूसरा गे A नना हेलरकी रई, तो एन्नेम चाँड़े चाँड़े उतारा नना। और 32 गो नू निम्है एवंदा दव मनी अदिन ख़ोख़ा नू तेंगके नीम, है मला, काहे कि होरमर नीम एन्देरिम मला एन्देरिम गही तैयारी नना हेलरकदर। मॉडल सेट ईद 1 रई, 2 भी ओन्द्रओन अन्नेम। तो चले, नम्है दूसरा गही दव उतारा मनो कालो, झारखंड गही चीखना ओलखना पुथी ने टूड़की रई। तो इदी गही दव उतारा मनो कालो A, फ अल्बिनुस मिंज। है मला, अन्नेम तीसरा नंबर एरदत रम गुचनरा, चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी इकला चिप्रा। चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी इकला चिप्रा। ऑप्शन 2005, 2002, 2003, 2001। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो तीसरा नंबर गही उतारा नना। सुषमा गही हुरमी तोरे नू तीसरा गही B बरआ लगी। चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी इकला चिप्रा। ऑप्शन 2005, 2002, 2003, 2001। तीसरा गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना चाँड़े। चाँड़े चाँड़े नीम कमेंट नना। तो सुषमा गही B बरचा, फुलमनी तीसरा A, Virendra तीसरा B नना हेलरकदस। और कमेंट नना, बग्गे मेन्ता मल्ला, खाली 32 गो मेन्ता रई, तो नीम चिहुट नना कि होरमर दिम एम उतारा ननोम, है मला, इया मलदव मनो तो नीम सिखरओर, और दव मनो होले और बढ़िया दव कत्था रई। शबनम 12, तीसरा B। तो तीसरा गही नम्है दव उतारा मनो कालो एरा, चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी इकला चिप्रा। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, 2002 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर, चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी नेखय टूड़का तली। चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई सरन उराँव, फ्रांसिस्का कुजूर, नारायण भगत और डॉक्टर नारायण उराँव। इदी गही चार गही एन्दरा मनो कालो, चार गही D बरआ लगी, सुचिता कुजूर B बआ हेलरकी रई, और वीरेंद्र D, रेखा D। इदी करे निम्है भी एवंदा दव कुना तैयारी रओ, आद पता चलरओ संगी बगर। तो नीम ननके हुरमी गही दव उतारा ननके, फुलमनी कुमारी चार गही D नना हेलरकी रई। तो चिंचो डंडी अरा ख़ीरी पुथी नेखय टूड़का तली। तो चौथा गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर D, Narayan उराँवस गही, जे नीम जामे होरमा संगी बगर गही दव उतारा मंजकी रहचा अक्कुन ता नू। अन्नेम पाँचवा नंबर, पीयूष लकड़स गही टूड़का पुथी हिके। पीयूष लकड़स गही टूड़का पुथी हिके। पुना खोर, अयंग जिया, नम्है एड़पा, खल्ली अयंग। तो पाँचवा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। सुषमा कुमारी पाँचवा गही B बआ लगी, अयंग जिया, वीरेंद्र भगत पाँचवा गही B, Usha पाँचवा गही B नना हेलरकी रई। तो पीयूष लकड़स गही टूड़का पुथी हिके तेंगा। रेखा कुमारी B, Phulmani कुमारी B और छोटी कुमारी अयंग जिया B बआ हेलरकी रई। तो एरा संगी बगर इदी गही दव उतारा मनो कालो B, अयंग जिया, पीयूष लकड़स गही टूड़का पुथी हिके, तो अयंग जिया पुथी हिके। नीम बढ़िया से अख़दर एंगा अकय दव लग्गिया है मला, इदिन बढ़िया से अख़ना रई। और अयंग जिया हनी जे नम्है ख़ीरी रई, लीला हिके, जे इया, ईद एन्दरा हिके एन्ने ऑप्शन मनी ची, तो ईद हिके लीला, है मला। और इया एवंदा गोटंग पत्र रअनर, या अयंग जिया ख़ीरी नू एन्देर एन्देर मंजकी रई, अदिन निमा गे नन्नर और एकदम दव कुना अख़ना रई। शबनम 12 5 गही B बआलदस, B एकदम इदिन अख़नम रई। और खल्ली अयंग ने टूड़की रई संगी बगर कमेंट नना। खल्ली अयंग ने टूड़की रई कमेंट नना। इदिन खल्ली अयंग ने टूड़की रई, अयंग जिया पीयूष लकड़स टूड़कादस, खल्ली अयंग पुथी ने टूड़की रई कमेंट नना। खल्ली अयंग सुषमा गही जस्टिन एक्का बरआ लगी, और उषा गही इंद्रजीत लकड़ा और वीरेंद्र भगत गही इंद्रजीत उराँव, छोटी कुमारी इंद्रजीत उराँव। तो इदी गही दव उतारा नम्है मनो कालो इसन एरा। अयंग जिया पीयूष लकड़ास, खल्ली अयंग हनी टूड़करदस इंद्रजीत उराँव, है मला, खल्ली अयंग टूड़करदस इंद्रजीत उराँव। अन्नेम इसन एरा, नम्है एड़पा ने टूड़की रई, नम्है एड़पा। ई पुथी ने टूड़की रई कमेंट ना। नम्है एड़पा पुथी ने टूड़की रई कमेंट ना, चाँड़े चाँड़े कमेंट ना। नम्है एड़पा इंद्रजीत टूरा ओन्टा बरचकी रई और वीरेंद्र भगत, जस्टिन एक्का, जस्टिन एक्का। तो एरा इसन नम्है एड़पा पुथी टूड़चकी रई, ने टूड़चकी रई, तो जस्टिन एक्कास टूड़कादस, सुषमा गही भी बरआ लगी जस्टिन एक्का। तो एन्नेम कन्फर्म नमा गे अख़ना रई संगी बगर, है मला। अब पुना खोर ने टूड़की रई, पुना खोर। वीरेंद्र भगत जस्टिन एक्का बअर कादस, पुना खोर ने टूड़की रई कमेंट ना। पुना खोर ने टूड़की रई। पुना खोर ने टूड़की रई और कमेंट ना नेकिम। पुना खोर पुथी ने टूड़की रई कमेंट ना। कमेंट ना, दव उतारा मा बरआ लगी, नेरा बलदन। अइदे चड्डे में रुक रकादन। चले गुचा, दव उतारा चिल बरचा, एकदा उतारा गही इंतजार नलकन, वेट नलकन, आदिम चिल बरचा। तो पुना खोर टूड़कादस नम्है इंद्रजीत उराँव, है मला। पुना खोर टूड़कादस इंद्रजीत उराँव, नमा गे अख़ना रई। अन्नेम गुचा आगे एरदत, पुना खोर एन्देर पुथी हिकी तेंगा। पुना खोर एन्देर पुथी हिकी। छठा नंबर गही तेंगा, पुना खोर एन्देर पुथी हिकी। उषा उराँव इंद्रजीत बआ लगी, हाँ, इंद्रजीत दव उतारा रई। पुना खोर एन्देर पुथी हिकी कमेंट ना चाँड़े चाँड़े। वीरेंद्र भगतस गही B बरआ लगी, सुषमा गही B बरआ लगी। उषा गही भी 6 गही B बरआ लगी। तो पुना खोर एन्देर पुथी हिके। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, ईद हिकी कत्थडंडी। है मला, ईद एन्देर पुथी हिकी, कत्थडंडी पुथी हिकी, है मला। तो इया डंडी रई, फिर लीला एन्देर बअनर संगी बगर, तो लीला बअनर नाटकन बअनर लीला, नम्है कुँड़ुख़ नू। अन्नेम एरा, उराँव ऑफ छोटा नागपुर नेखय टूड़का तली। उराँव ऑफ छोटा नागपुर नेखय टूड़का तली, सतवा गही उतारा नना। डॉक्टर नारायण भगत, अल्बिनुस मिंज, डॉक्टर हरि उराँव, एन.सी. रॉय। सतवा नंबर गही एन्दरा मनो कालो कमेंट ना। वीरेंद्र भगतस D नना हेलरकदस। सुषमा कुमारी D। Oraon ऑफ छोटा नागपुर नेखय टूड़का तली। तो सतवा गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, सतवा गही दव उतारा मनो कालो, D मनो कालो, एन.सी. रॉयस गही टूड़का तली, है मला। जेनिम जामे जेतना संगी बगर हनी उतारा नंजकर, अबड़र गही दव उतारा बरचा। कंफ्यूज मल्ला मन्ना, उल्ला उल्ला एन्नेम हनी लवना रई मॉडल सेट जैसा, होले निम्है पूरा प्रैक्टिस मनो कालो दव कुना। उषा गही भी 7 गही D बरआ लगी, दव रई। फिर इसन एरा, अयंग जिया एन्देर पुथी हिकी तेंगा। अयंग जिया एन्देर पुथी हिकी तेंगा। ऑप्शन रई कहानी, उपन्यास, नाटक, डंडी। तो आठवाँ गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। एकदम चाँड़े चाँड़े नना। अयंग जिया एन्देर पुथी हिकी तेंगा। ऑप्शन रई इसन, 8 गही बरआ लगी एरदन, वीरेंद्र भगतस गही C बरचकी रई। नाटक बआ लगी छोटी कुमारी, उषा 8 गही C, Sushma भी 8 गही C बरचकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही मनो कालो C, नाटक पुथी हिकी, है मला। अयंग जिया एन्देर पुथी हिकी तेंगा, तो इदी गही नाटक पुथी हिकी, है मला। अन्नेम 9वाँ नंबर, लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई तेंगा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। सुषमा गही A बरआ लगी, वीरेंद्र भगत A नना हेलरकदस। और कमेंट नू, लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। 8 गही C बरआ लगी, 8 गही C दव उतारा रई। 9 गही नना, 9 गही A। लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई, तो इदी गही दव उतारा मनो कालो A। जे निम्है मुन्द गोटंग संगी बगर कमेंट नंजकर, अबड़र गही दव उतारा रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई, तो डब्ल्यू जी आर्चरस। इसा भी 9 गही A बरआ लगी, दव रई। अब 10 गही, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी? 10 गही A बरआ लगी एरालदन, छोटी भी A नना लगी। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी तेंगा। 10 गही D नलकादस। 10 गही D हूँ बरआ लगी, A हूँ बरआ लगी। A confusion रई संगी बगर गही, 9 गही A, हाँ, 9 गही A दव रई। पहें 10 गही D बरआ लगी और A बरआ लगी, एरा नीम कन्फ्यूजन दूर नना लेहो अक्कुन। तो लील खोरा एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी नम्है डंडी पुथी हिकी, है मला, लील खोरा एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी डंडी पुथी हिकी, 10 गही A मनो कालो। अन्नेम गुचा मुन्द एरदत। आदिवासी और लरका आंदोलन पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। आदिवासी और लरका आंदोलन पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, एडमंड टोप्पो, आह्लाद तिर्की और शांति। एन्देर मनो कालो, 11 गही A बरआ लगी एरालदन, 11 गही A बरआ लगी, 10 गही D, हाँ ठीक रई, 11 गही A बरआ लगी, D बरआ लगी, कन्फ्यूजन रई एरालदन एन। बिहारी लकड़ा हूँ बरआ लगी सुनीता उराँव गही। तो आदिवासी और लरका आंदोलन पुथी नेखय टूड़का हिकी, 11 गही D हूँ बरआ लगी एरालदन। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, 11 गही मनो कालो A, Bihari लकड़स टूड़कादस, है मला। 11 गही दव उतारा मनो कालो A, Bihari लकड़स टूड़कादस। आदिवासी और लरका आंदोलन पुथी टूड़ुस गही एन्देर नामे हिके, तो बिहारी लकड़ा। अन्नेम मुन्दा एरा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई? लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई? ऑप्शन रई 2662, 2660, 2260, 2760। 11 गही A बरआ लगी, हाँ, A दव उतारा रई। 12 गही उतारा नना, 12 गही B बरआ लगी एरालदन, 12 गही B, Sushma गही B रई, वीरेंद्र भगत B रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई? चाड़े चाड़े कमेंट नना मगर छोटी कुमारी A नना हेलरकी रई। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो, A मला, B मनो कालो, 2660 गोटंग। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग रई। अन्नेम 13 नंबर एरा, B ठीक रई, शबनम 12, B दव उतारा रई। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। 13 नंबर गही दव उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। सुषमा 13 गही C नना लगी। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। कमेंट नना, कमेंट नना। तो 13 गही नम्है दव उतारा मनो कालो इसन, A मनो कालो, पीसी बेक। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर दव उतारा मनो कालो। वीरेंद्र भगतस B नलदस बिहारी लकड़ा, तो बिहारी लकड़ा मा मनो, A मनो कालो, पीसी बेकस मनो कालो। अन्नेम अगर नम्है रओ दव बिल्ली पुथी ने टूड़की रई, तब इदिक दव उतारा एन्देर मनो, कमेंट नना चाड़े, दव बिल्ली पुथी ने टूड़की रई, तब इदिक दव उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। कहेन कि नीम एन्नेम नू तनी मनी कन्फ्यूजन मनदर तेंगा, एन एन्ने घोखा हेलरकदन। तो आ कन्फ्यूज मा रओ, आ कन्फ्यूजन। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी ने टूड़की रई, सुषमा कुमारी बरआ लगी, बसंती कुजूर, और नीकिम कमेंट नना, और नीकिम ओन्टा दो कमेंट नना, बसंती कुमारी कुजूर, हाँ। तो अब एन कन्फ्यूजन दूर मंजा केरा कि निम्है कन्फ्यूजन अन्ने एन्दरा हूँ मल्ला। बसंती कुजूर, 13 की A। तो 13 की A दव उतारा मनो कालो, कुँड़ुख़, मतलब दव बिल्ली पुथी ने टूड़की रई तो बसंती कुजूर, और कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी ने टूड़की रई, तो टूड़ुस गही एन्देर नामे तो पीसी बेक। अन्नेम 14 नंबर एरा, खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। अक्कुन तिंगका रहचकन इदिन, तो खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, चाड़े कमेंट नना। खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, चाँड़े कमेंट ना। तो 14 गही B, B बरआ लगी। तो B इदी गही दौ उतारा मनो कालो इंद्रजीत उराँव। अन्नेम 15 नंबर एरा, खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी तेंगा। अब खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी तेंगा। छोटी कुमारी इंद्रजीत उराँव बआ लगी, दौ उतारा रई। खल्ली अयंग पुथी, हाँ, खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी तेंगा। 15 गही A लीला। और 3B नना हेलरकदस धीरज, 15 गही A और बाल गीत, बाल गीत हूँ बरआ लगी। तो खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी, तो 15 गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन, 15 गही दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला लीला, लीला मने नाटक। 14 गही B, हाँ, 14 गही B दौ उतारा रई, एंगा लग्गी निंग्है हनी कमेंट खोखा खोखा नू बरआ लगी। अन्नेम इसन एरा 16 नंबर, सिलागामी पद्दा एका प्रखंड नू मनी तेंगा। सिलागामी पद्दा एका प्रखंड नू मनी। 16 गही दौ उतारा एन्देर मनो कालो। A, Priyanka A नना हेलरकनर। नंबर चिआ चिआ कमेंट ना, एरा वीरेंद्र भगत C नना हेलरकदस, सुषमा C नना हेलरकी, एन्ने नंबर चिआ चिआ कमेंट ना संगी बगर नीम। है मला? और नम्है खाली 16 गो मेन्ता रई। तो नीम होरमर दिम जामे, होरमर दिम कमेंट ना, है मला? बाद नू खोखा नू कमेंट ननोम अख़ोन होले, अधिक चक्कर नू नम्है मेन्ता मुंजरो कालो और नीम घोखते रहे कालो। धीरज 4 गही D नना हेलरकदस और अक्कुन नना हेलरकदस। तो नीन वीडियो रई अदिन बढ़वा चा और अक्कुन इस्ते चलआ लगी अस्ते कुना एरना ओरे नना। 16 गही C। तो गुचा इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो 16 गही C, है मला? प्रियंका कुमारी C नना लगी, दौ उतारा रई। सिलागामी पद्दा एका प्रखंड नू मनी, तो ईद दौ उतारा मनो कालो C, Chanho प्रखंड नू मनी। अब 17 नंबर इसन एरा, इन्नेलन्ता पुथी गही टूड़ुस ने हिकी तेंगा। इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही टूड़ुस ने हिकी तेंगा। 17 गही उतारा कमेंट ना। A बरआ हेलरकी रई, वीरेंद्र A बरआ लगी। शबनम 12 16 C दौ उतारा रई। इन्नेलता पुथी गही टूड़ुस ने हिकी तेंगा। धीरज 5वा गही B नना हेलरकदस, तो एंगा असन खोखा काला केरा गे मनो। अदी चड्डे नीन वीडियोन बढ़वा और नाम एस्ते एरा हेलरकदत अस्ते कुना एरा। तो अकय दौ उतारा रई निम्है जामे, उषा गही भी A बरआ लगी और प्रियंका गही भी A बरआ लगी और छोटी कुमारी भी इग्नेस कुजूर। इन्नेलता पुथी गही टूड़ुस ने हिकी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, igneous Kujur, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 18 नंबर नाम एरदत गुचा। शबनम 12 17 A दौ उतारा रई। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर। 18 गही B बरआ लगी एरलदन। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, वीरेंद्रस गही B रई, सुषमा गही B रई, उषा गही B रई और प्रियंका गही भी B रई एरलदन। तो 18 नंबर गही नम्है दौ मनो कालो, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, तो नम्है कुँड़ुख़र अद्दी पद्दन बअनर B, भुइँहारी। अन्नेम 19 नंबर एरा, पद्दा पंच गही बेल मंदस, पद्दा पंच गही बेल मंदस ने मनी, कोटवारस, नैगस, महतोस, भंडारिस। 19 नंबर गही उतारा कमेंट ना। 19 गही बरआ लगी C एरालदन। पद्दा पंच गही बेल ने मनी तेंगा। सुषमा गही C बरआ लगी, वीरेंद्रस गही C बरआ लगी। होरमर जामे होरमर कमेंट ना संगी बगर एकदम चाँड़े चाँड़े। नीम होखन कमेंट नंबर ले होखा खतम मनो कालो, कहे कि नाम टोटल मेन्ता खाली 32 गो एरो। और अक्कुन 19 नंबर नू रअदत है मला। 19 गही C बरआ लगी और छोटी कुमारी नैगस नना हेलरकी रई B। तो एरा पद्दा पंच गही बेल मंदस, तो पद्दा पंच गही बेल ने मनी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, महतोस। ने नीम अख़आ लकरा दौ उतारा रई, और ने बल्ला लकरा अबड़ा अक्के काल के मेद्दोन ओक्ता के लेखे मला, पद्दा पंच गही बेल मंदस तेंगा ने, तो 19 गही दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, C, महतोस। अन्नेम रई इसन मुन्दा। 20 नंबर एरा इसन, कुँड़ुख़ कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। कुँड़ुख़ कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। वीरेंद्र भगत 20 गही B बआलदस, सुषमा 20 गही B, Justin Kumar एक्का धीरजस एंगा लग्गा लगी ख़ोख़ा ती केरमे केरमे वीडियो एरते बरआ हेलरकदस। कुँड़ुख़ कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा। अब कत्थाइन मने एन्दरा मने अदिन कमेंट ननके संगी बगर। नीम अख़दर की खाली रट्टा लआ की याद नंजकदर अदिन एरदन। कुँड़ुख़ कत्थाइन मने एन्दरा मनी कमेंट ननके तेंगा। कुँड़ुख़ कत्थाइन मने एन्दरा मनी कमेंट ननके तेंगा संगी बगर। ग्रामर, सुषमा ग्रामर बआ लगी। अकय दौ रई नीम अख़दर। है मला रट्टा मल्ला लवना, नम्है कुँड़ुख़ गही ओन्टा ओन्टा बक रई अदिन भी बुझुरआ बुझुरआ नमा गे अख़ना रई। है मला कत्थाइन मने व्याकरण, जे निम्है दौ उतारा रई और दौ हन्नी उतारा भी नना हेलरकदर। कुँड़ुख़ कत्थाइन, कत्थाइन मने व्याकरण। कुँड़ुख़ कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा, तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, 2005 ईस्वी चान नू। व्याकरण, उषा व्याकरण बआ लगी दौ उतारा रई, वीरेंद्र भगत व्याकरण बआलदस दौ उतारा रई। अन्नेम 21 नंबर, खीरी झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। खीरी झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। इदिन कमेंट नना, 21 नंबर गही कमेंट नना संगी बगर। खीरी झुम्पा पुथी नेखय टूड़का तली। हिके तेंगा। सुषमा कुमारी हुरमी ती ओरेम बरआ लगी 21 गही C। Kheri झुम्पा पुथी नेखय टूड़का हिके तेंगा। कमेंट नना संगी बगर होरमर। जामे होरमर कमेंट नन्ना रई होरमर गे, 21 गही B बरआ लगी। प्रियंका गही भी B बरआ लगी, वीरेंद्र भगतस गही भी B बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, खीरी झुम्पा पुथी नेखय टूड़का हिके तेंगा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, Bimal कुमार टोप्पोस गही हिके, अमा बिमल टोप्पोस गही हिके, है मला। 21 गही A बरआ लगी, 21 गही A मा मनो कालो, 21 गही C मनो कालो बिमल टोप्पो, है मला। अन्नेम एड़त नाम इसन एरा 22 नंबर। अब खाली नम्है 10 गो मेन्ता रई संगी बगर, तो नीम होरमर जामे कमेंट ननके, मुड़मा जतरा एका जिला नू लग्गी तेंगा। 22 नंबर, मुड़मा जतरा एका जिला नू लग्गी तेंगा। 22 नंबर। लाइव क्लास अक्कुन चलरआ लगी, नीकिम जोहार सर, तो एन्देर नहर कन्नर। लाइव क्लास नू अक्कुन बरओर है, ये मला फिर बाद में बओर की क्लास मला मनी सर। तो तेंगा चाँड़े चाँड़े। मनीष मिंज मांडर जिला, मांडर जिला नू 22 गही A बाचका रअनर, नीकिम बआलनर। तो मुड़मा जतरा एका जिला नू लग्गी। तो 22 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो एन्दरा। कमेंट नना बढ़िया से, तो निम्है जामे ईरकन ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा बरचा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला। मुड़मा जतरा एका जिला नू लग्गी, तो राँची जिला नू लग्गी, है मला। एका जिला नू लग्गी, राँची जिला नू। ने ने केरका रअदर कमेंट नना तो संगी बगर, एन बअदन के होरमर दिम ओन्दिन बारे एरा एरा चील बरचका रअदर एन घोखदन। ने ने केरका रअदर कमेंट नना, कमेंट नना, ने ने केरका रअदर। ओके, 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 इम्पोर्टेंट बात करना है। छोटी कुमारी, एंगा लगी कि दो बार किरकिरी होते, दो टूड़ा लगी। हाँ, तो नीम केरका रअदर होते, होरमर दिम केरका रअदर होते, एन भी एक बार काला की चील बरचकदन, है मला। अन्नेम गुचा मुन्दे एरदत नाम, 23 नंबर, बीर बुधु भगतस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। बीर बुधु भगतस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। 23 नंबर, बीर बुधु भगतस गही एन्देर नामे। बीर बुधु भगतस गही पद्दा गही एन्देर नामे। 23 नंबर। तो निम्है जे जे संगी बगर गही बरचा उतारा ईरकन, एकदम होरमर गही दौ बरआ लगी, मनीष मिंज, सबीना और वीरेंद्र, सुषमा, होरमर गही एकदम दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया, खुसमारका लेखा लग्गिया, होरमर अख़दर। और शबनम बरा मा केरका रई। तो कोई बात मल्ला, एक दो बार कुद्दके लेके अकय दौ कुना एरना लेखा अड्डा रई। बीर बुधु भगतस गही पद्दा गही एन्देर नामे तो सिलागामी। मेना होआ संगी बगर, ईस गही जीवनिन एक बार और, ई साहिबस गही जीवनिन एक बार, ओन्द एड़ बार और एक बार बचके लेके, है मला, ईस गही बिड़नन मिनी चिई, और इते कुना ढेर बग्गे मेन्ता मनी ची, दो तीन गो। तो नीम तनी सुना और एक दो बार बचके ले होके। सिलागामी, रानी पन्ना, दौ उतारा रई। नम्है अब छे सात गो मेन्ता रई, तो नीम हुरमी के दम उतारा ननके नीम। बीर बुधु भक्तस एका चान नू कुन्दुरका रहचस तेंगा। 24 गही बीर बुधु भक्तस एका चान नू कुन्दुरका रहचस तेंगा। और इसन है सुषमा गही 24 गही A, 23 गही D, फिर A, 24 A, 24 A। तो एरा संगी बगर अकय दौ, बीर बुधु भक्तस एका ईस्वी चान नू कुन्दुरका रहचस, तो निम्है होरमर गही दौ उतारा बरचा 17 फरवरी 1792 ईस्वी चान नू। इन्ना एन तेंगा चालदन संगी बगर, एन ईरकन एंग्है संगेर गहिन की नीम मुन्दा नीम उतारा अम्बा नना हेरा, तनी तनी जे कत्था तेंगदन अदिन मेना। इन्ना एन ईरकन कि अक्कुन चलरआ लगी BA गही एग्जाम चलरआ लगी, नीम अख़ते रअदर होते, सेमेस्टर 1, 2, 3, 4, 5, 6 हुरमी गही चलरआ लगी। तो सेमेस्टर 4 वाला नू बरचकी रहचा, बीर बुधु भक्तस एका उल्ला कुन्दरस, 1 नंबर गही मेन्ता बरचकी रहचा, अरा ईद हूँ बरचकी रहचा कि बीर बुधु भक्तस गही जीवनी टूड़ा 15 नंबर गही बरचकी रहचा। तेंगा चाहकन संगी बगर, बीर बुधु भक्तस गही जीवनी टूड़ा बरचकी रहचा, अदिन भी 15 नंबर गही बरचकी रहचा, और एका उल्ला कुन्दरस आद हूँ बरचकी रहचा, और 1 नंबर गही बरचकी रहचा, है मला। तो इदिन अख़ना रई, फिर अहलाद तिर्कीस गही बरचकी रहचा, और फिर नेखा बरचकी रहचा, ईरका रहचकर। तो इबड़र गही बरचकी रहचा, अहलाद तिर्कीस गही बरचकी रहचा, तो इबड़न अख़ना रई निमा गे, है मला, अख़ना चाड़ रई। अन्ने मुन्दा गुचा एरदत, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू मनी तेंगा, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू मनी। 25 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू मनी। तो एरालदन एन 25 B, Sushma गही B रई, वीरेंद्र B, Usha गही भी B रई, फिर रिम्पा गही भी B रई और सबीना गही भी B रई। तो कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू, छोटी कुमारी चैत चन्दो नू बआ लगी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, चैत चन्दो, जे निम्है होरमा जम्मे संगी बगर गही दौ उतारा रई। अब नम्है छे गो खाली मेन्ता रई, तो होरमर एकदम कमेंट ननके। जतरा भक्तस गही एका पद्दा तली तेंगा। जतरा भक्तस गही एका पद्दा तली तेंगा संगी बगर। जतरा भक्तस गही एका पद्दा तली तेंगा। 26 गही C बरआ लगी, 25 गही B दौ उतारा रई। शबनम, सुषमा C नना लगी, मनीष मिंज C और वीरेंद्र C नना हेलरकदस, रिम्पा कुमारी 24 C, Sabina C। तो जतरा भक्तस गही एका पद्दा तली, तो 26 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो, जे निम्है जम्मे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई, एंगा भी अकय दौ लग्गी नीम दौ उतारा नन्दर ले, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत। मोबाइल नू एन्दरा एन्दरा बरते रअदर नोटिफिकेशन। चिपरी काली फिर निमा होरमर गे परेशानी उठवा पड़ारी। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 27 नंबर एरा इसन। कार्तिक उराँवस गही कुन्दुरका उल्ला तली तेंगा। कार्तिक उराँवस गही कुन्दुरका उल्ला तली। 27 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर। नीम एन अख़दन नीम तेज रअदर, स्मार्ट रअदर, इसका मतलब नीम पूरा एन इसकन इसकन मेन्ते कादन अदिन अदिन नीम तेंगते कला ने, है मला। एन चाड़िम चाड़िम बढ़ना गही चिहुट ननोन। कार्तिक उराँवस गही कुन्दुरका उल्ला तली तेंगा। और नीम बग्गे तेज बनना के चक्कर नू नीम गलत जवाब चिदर से अदिन नीम एरम मेहर कर दर, है मला। हैं? 27 गही तेंगा, 27 गही कन्फ्यूजन जैसन इसन मेन्ता रई। हाँ, एरा, वीरेंद्र भगतस एरा गलती एन्दरा रई अदिन आस धरआ हेलरकदस, है मला। तो निमा गे ऑप्शनन हुरमिन एरना रई, बढ़िया से एरना रई ऑप्शन, है मला। हन्नन मिंकर की खाली 29 एथरा बस लउन चोन एन्ने करे मा चलरो। एरा इसन ऑप्शन गलत चिच्चका रई और नीम ऑप्शनन भी दौ ननर की तेंगालदर, अकय दौ लग्गा हेलरकी रई। तो निमा गे एन्नेम एरना रई एकदा, एक एक नंबर बोंगा मल्ला चिन्हा, है मला। एरा इसन ऑप्शन भी गलत चिच्चका रई। कार्तिक उराँवस गही कुन्दुरना एका ईस्वी एका उल्लन मंजकी रई, तो ईस गही मंजकी रई 29 अक्टूबर 1924, जे इया एसकन हूँ मल्ला, चारो ऑप्शन नू एसकन भी मल्ला। है मला, तो इदिन नीम नमा गे अख़ना चाड़ रई। एकदम ने सड़सड़ाय के उतारा चिते बोंगा हरदर। इसन अख़ना चाड़ रई कि इदिक नम्है उतारा मनो कालो 29 अक्टूबर 1924। और एसकानुम कन्फ्यूजन रहत रई और कि 29 अक्टूबर मा रहत रई, नवंबर 1924 रहत रई, है मला। जे इद इसन रई, इसन B, 29 नवंबर 1924। और ई पुत्थिन भी अक्कुन ई इदी हिसाब करेन एरोन पक्कन 27, होले 27 इसन आंसर इदी गही B रई, 29 नवंबर 1924। पहें इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है 29 अक्टूबर 1924। हाँ, 1924 मनो कालो। तो एरके पुत्ती हिसाब करेम लावना पड़ारो निमा गे एसकन एकासे रहत रई अदिक हिसाब करेम। अक्कुन जैसे इदी हिसाब करेम निंग्है नम्है मनो कालो B। पहें एन भी बचचका रअदन और एन भी अख़दन का कार्तिक उराँवस गही कुन्दुरना मंजकी रई 29 अक्टूबर 1924। अन्नेम गुचा मुन्दा एरदत, कार्तिक उराँवस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। कार्तिक उराँवस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। ऑप्शन रई, सिसई नवा टोली, गुमला पुग्गु अम्बा टोली और करंदा लिट्टा टोला और कंट्री टोला। तो 28 नंबर गही एन्देर मनो कालो। तो 28 गही C बरआ लगी एरालदन एन। कमेंट नना, कमेंट नना, ने ने C बअदर से। 28 गही C बरआ लगी एरालदन। तो कार्तिक उराँवस गही पद्दा गही एन्देर नामे तली, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, करोंदा लिट्टा टोला। अन्नेम 29 नंबर, जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू मुंजरस। जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू मुंजरस। कमेंट नना। जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू मुंजरस। कमेंट नना चाड़े चाड़े। एन्देर एन्देर नम्है मोबाइल मनी तले। एन्देर एन्देर नम्है मोबाइल मनी काली। छोटे कुमारी 1916 नना हेलरकी रई। C नना हेलरकदर ढेरे बग्गे ला एरालदन। ओ जतरा टाना भक्तस, ओ जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो 29 गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। एन्देर मनो कालो इदी उतारा कमेंट नना संगी बगर। जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, है मला। इया कन्फ्यूजन एरा हेलरकदन, तो ठीक रई, एन जे नम्है हन्नी नू यूट्यूब नू डालदन, मैं एक नंबर इया, अइया एन कन्फर्म नना की डालोन चिओन, है मला, एंगा भी कन्फ्यूजन रई, ऑप्शन इसन गलत सलत रई, एन भी गलत एरा हेलरकदन ऑप्शन। चले, 30 नंबर एरदत नाम गुचा, बीर बुधु भक्तस गही मुंजरका उल्ला एका ईस्वी चान हिके तेंगा। बीर बुधु भक्तस गही मुंजरका उल्ला एका ईस्वी चान हिके, 30 नंबर गही उतारा कमेंट नना। बीर बुधु भक्तस गही मुंजरना एका उल्ला तली। तो इदी गही नम्है 30 नंबर गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, 13 फरवरी 1832। है मला, अन्नेम 31 नंबर, अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। 31 नंबर गही उतारा कमेंट नना। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। बीरेंद्र भगतस 31 गही D ननालदस और छोटी कुमारी 1986 और सुषमा 31 गही D। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D मनो कालो, 1986 मनो कालो, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा रई। और नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू चिपरा तेंगा। नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू चिपरा तेंगा। 32 गही। 1987 भी बरआ लगी और C भी बरआ लगी। तो नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो एरा संगी बगर, 32 गही दौ उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, 1987, है मला। नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू चिपरा, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D मनो कालो, 1987, है मला। तो इन्ना नाम 32 गो मेन्ता ईरकत संगी बगर, और 32 गो नू ईरकन की ढेर बग्गे संगी बगर गही जामे जामे दौ उतारा बरचकी चा। अच्छा, नेखय ए बग्गे उतारा दौ मंजा अदिन कमेंट नना तो, 20 गो, 18 गो, 30 गो, 25 गो, नेखय ए बग्गे उतारा मंजा ईमानदारी से कमेंट नना तो। 20 गो प्लस 10 गो, कै गो सही मंजा से? कमेंट संगी बगर। नेकिम कमेंट नना जाड़े। What is name of the cell membrane that is found in the cytoplasm? छोटी कुमारी 9 गो। सुषमा कुमारी काउंट नहीं किए, कोई बात मल्ला। चले कोई बात मा। अब नेला नाम फिर एरोत संगी बगर, नेला नाम फिर ओन्टा मॉडल से दूसरा एरोत, जइया एन्नेम 30 गो मेन्ता रई, है मला। तो नीम एन्नेम नीम एकदम तैयारी नना के एकदम दौ कुना बरके, और एन्नेम 5:30 बजे या फिर एन्नेम लाइव और एन रिवीजन नन्तोन चो। तो तब तक के लिए होरमारिन दौ माखा, और नेका गे मेंदराम कत्था बअना रई होले कमेंट नू बआ, और नम्है ग्रुप रई अइय्या जोड़रअर की कछनखरते गुट्ठी रआ संगी बगर, है मला। नीम एकदम मा कछनखरदर गुट्ठी ले एंग्है हूँ ध्यान भटक रई काली। नेका गे मेंदराम कत्था नना होले कमेंट नना। छोटे कुमारी दौ माखा सर, बीरेंद्र भगत दौ माखा सर, सुषमा दौ क्लास सर बआ लगी, ठीक रई। और होरमर दौ कुना टूड़ा बचा। और ठीक है, तो होरमारिन दौ माखा। नम्है टेलीग्राम, व्हाट्सएप ग्रुप रई, अइय्या ज्वाइन मनर की और कछनखरआ चितारा, डिस्कशन टाइप नना चितारा संगी बगर। है मला, होरमत अक्कुन नाम सिखरआ हेलरकर रअदत तो डिस्कशन अइय्या नन्ते रआ। ठीक रई होरमारिन, दौ माखा, जोहार।